नमस्कार दोस्तों। दुनिया में हजारों साल से एगो बहस चलत आ रहल बा। ई बहस बा का भगवान सच में मौजूद बाणे या सब कुछ खाली प्रकृति और विज्ञान के खेल बा। एक और बा आस्तिक लोग जे भगवान पर विश्वास करेला। दूसर और बा नास्तिक लोग जे कहेला कि बिना सबूत के भगवान के मानल सही नहीं खे। दोस्तों, आस्तिक लोग के सबसे बड़ा सवाल होला, अगर ये पूरा ब्रह्मांड बनल बा त एके बनौले केहू त जरूर होई। उ लोग कहेला कि सूरज, धरती, तारा, इंसान के शरीर सब कुछ इतना व्यवस्थित बा कि ये अपने आप कैसे बन सकेला। कई लोग मानेला कि जरूर कोई दिव्य शक्ति बा जी पूरा दुनिया के चला रहल बा। आस्तिक लोग ये भी कहेला कि अगर भगवान ना रहितन त इंसान के अंदर अच्छाई, दया, प्यार और इंसानियत कहाँ से आई। उ लोग खातिर भगवान खाली शक्ति ना बल्कि नैतिकता और जीवन के आधार हुए। बाकिर अब सुनी नास्तिक लोग के बात। नास्तिक लोग पूछेला, अगर भगवान बाणे त दुनिया में इतना दुख काहे बा? युद्ध, बीमारी, भूकंप, मासूम बच्चन के मौत। अगर भगवान सर्वशक्तिमान बाणे तो ये सब रोके काहे ना देत बाणे? ये सवाल हजारों साल से सबसे कठिन सवाल मानल जाला। नास्तिक लोग विज्ञान पर भरोसा करेला। उ लोग कहेला कि बिजली, बीमारी, ग्रह, नक्षत्र जे चीज लोग पहले भगवान के चमत्कार मानत रहे, आज विज्ञान ओकर जवाब दे रहल बा। उ लोग कहेला कि शायद इंसान भगवान के कल्पना डर, मौत आ उम्मीद के कारण कैलस। लेकिन दोस्तों, बहस इहे खत्म नहीं खे होत। कई वैज्ञानिक खुद भगवान में विश्वास रखेला और कई धार्मिक लोग विज्ञान के सम्मान करेला। असल में ये बहस खाली सबूत के नहीं खे, ये बहस विश्वास, अनुभव और सोच के भी बा। कई लोग मंदिर में शांति महसूस करेला, कई लोग विज्ञान में सच्चाई खोजेला। आज तक ना विज्ञान भगवान के पूरी तरह गलत साबित कर पावलस, ना धर्म भगवान के पूरी तरह साबित कर पावलस। शायद इस सवाल के असली जवाब अभी भी इंसानियत खोजत बा। दोस्तों, चाहे रउआ आस्तिक होखी या नास्तिक, एगो बात जरूर याद रखी, सवाल पूछल गलत नहीं खे, लेकिन दूसर के विश्वास के सम्मान करना सबसे जरूरी बा। काहे कि आखिर में हर इंसान सच के खोज में बा। धन्यवाद।